गुरु घासीदास जयंती के उपलक्ष्य म अमर टापू मेला बर हर साल 10 लाख रुपया दे जाही, ये बात के कहना हवे मुख्यमंत्री के, जेन ला उप मुख्यमंत्री ह विजय शर्मा ह ये जम्मो बात के जानकारी आम लोगन ला दे हवे। प्रदेश म काली ले ही बाबा गुरु घासीदास के जयंती के समारोह अलग-अलग जिला म आयोजित करे जात हे। इही सिलसिला में अमर टापू धाम मेला बर भी हर साल सरकार डहार ले 10 लाख रुपया दे के घोषणा करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लालपुर के मेला में बाबा गुरु घासीदास के जयंती समारोह ला संबोधित करत ए विषय म घोषणा करिन कि प्रदेश भर में बाबा गुरु घासीदास के मेला ला बहुत धूमधाम से मनाए जाए, एखर सेती राज्य सरकार ह हर साल 10 लाख रुपए के घोषणा करे हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह अपन क्षेत्र म बाबा गुरु घासीदास जयंती के समारोह म शामिल होवत मुख्यमंत्री के भाषण ला अपन मोबाइल फोन के जरिए ही जनता ला सुनाइन अउ ये बात के घोषणा करिन कि मुख्यमंत्री के जौन घोषणा हे, ओकरे आधार पे हर साल अमर टापू धाम मेला बर 10 लाख रुपए दे जाही। गुरु अमरदास सेवा समिति हर साल ए मेला के आयोजन करत हे, त कइसे कइसे करके सब होवत हे काम हा, दुर्गा भैया बतात रहिस हे। त आदरणीय मुख्यमंत्री जी घोषणा कर दे हें, अगले साल से एखर बर हर साल 10 लाख रुपया मेला के आयोजन बर आप मन ला प्राप्त होहय, अउ अच्छा से मेला ओमा आप मन करहू। आप लोग हर साल इस अवसर में भारी संख्या में आसपास के क्षेत्र के लोग एकत्रित होते हैं, बड़े अच्छे से समारोह को मनाते हैं। मैं छत्तीसगढ़ प्रदेश के मुख्यमंत्री के नाते आपका ये कार्यक्रम, जयंती समारोह ठीक से सुचारू रूप से चले, इसके लिए हर साल 10 लाख रुपया शासन के तरफ से देने की मैं आप सभी लोगों को घोषणा करता हूं। आप सब लोग हर साल इसी तरह से अच्छे से मनाते रहें और बाबा गुरु घासीदास जी से ये प्रार्थना है कि उनका आशीर्वाद हम सब लोगों के ऊपर, पूरे छत्तीसगढ़ वासियों के ऊपर बना रहे। हम सब लोग छत्तीसगढ़ को और आगे विकास के दृष्टि से ले जाएं, ये बाबा गुरु घासीदास जी से प्रार्थना है। ए बेरा म बाबा गुरु घासीदास के श्रद्धालु और मानने वाला मन बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।